मिल गई खुशी, राह हूँ मैं तेरी, रूह है तू मेरी, ढूंढते तेरे निशान मिल गई खुदी। तू जो मिला लो हो गया मैं काबिल, तू जो मिला तो हो गया सब हासिल। हाँ, मुश्किल सही आसान हुई मंजिल, क्योंकि तू धड़कन। তো গাইজ, ভিডিওটা দারুণ ছিল, কারণ অসহায় মানুষদেরকে সাহায্য করা এক অন্যরকম অনুভূতি, বুঝলা ভাই? তো জাস্ট পেজটা ফলো করো, লাইক করো, ভিডিওটা শেয়ার করে দাও।